చెప్పండి, అందరూ చెప్పండి. అస్మద్గురుభ్యో నమః. అస్మత్ పరమగురుభ్యో నమః. అస్మత్ పరమేష్టిగురుభ్యో నమః. అస్మత్ సర్వగురుభ్యో నమః. శ్రీమతే రామానుజాయ నమః. శ్రీయై నమః. శ్రీధరాయ నమః. ఓం నమో వెంకటేశాయ. శ్రీ పద్మావత్యై నమః. శ్రీశేషపక్షీశ్వర పద్మగర్భ సేనేశముఖ్యాన్ ప్రతిబోధయంతాం శ్రీపాంచరాత్ర ఆగమ శాస్త్రమాద్యం విష్ణుం సదాహం శరణం ప్రపద్యే. దర్భేష్వాసీనః దర్భాంధారజమానః పవిత్రిః ప్రాణానాయమ్య. ముక్కు మూసుకోండి ఒకసారి. ఓం భూః భువః స్వః నమః పంచనః పంచతః భూం సత్యమోం దక్షపదః వరేణ్యపద్భో దేవస్తదేమహే ధియో యో నః ప్రచోదయాతమాపోద్యోతిరతః బ్రహ్మా భూర్భవస్వరోం. చెప్పండి. శ్రీ గోవింద గోవింద గోవిందాయ నమః. మహావిష్ణోః ఆజ్ఞయా ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయపరార్థే శ్రీ శ్వేతవరాహకల్పే వైవస్వత మన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబూద్వీపే భరతవర్షే భరతఖండే మేరోః దక్షిణదిగ్భాగే శ్రీరంగస్య ఉత్తరప్రదేశే కృష్ణా కావేరీ మధ్యదేశే ఆదివరాహక్షేత్రే సువర్ణముఖరీ నదీ సమీపే భగవత్ భాగవత ఆచార్య సన్నిధౌ పద్మావతీ నాయిక్ష్యాః సన్నిధౌ అస్మిన్ వర్తమాన వ్యవహారిక చాంద్రమాణేన ప్రభవాది సృష్టి సంవత్సరాణం మధ్యే శ్రీ క్రోధినామ సంవత్సరే ఉత్తరాయణే గ్రీష్మఋతౌ ఆషాఢమాసే శుక్లపక్షే నవమ్యాం స్వాతినక్షత్ర యుక్త వాసరః ఇందువాసరే శుభనక్షత్ర శుభయోగ శుభకరణ ఏవం గుణ సకల విశేషేణ విశిష్టాయాం అస్యాం శుభతిథౌ మమ గోత్రోద్భవస్య నక్షత్రోద్భవస్య నామధేయస్య. మీ గోత్రము పేరు నక్షత్రం చెప్పుకోండి. చెప్పండి. మమ కుటుంబస్య క్షేమః స్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయుః ఆరోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధి సిద్ధ్యర్థం ధర్మ అర్థ కామ మోక్ష చతుర్విధ ఫలపురుషార్థ సిద్ధ్యర్థం మమ గృహే సర్వమంగళ కార్యాణి అనుకూల సిద్ధ్యర్థం మమ గృహే సకల శత్రు శోక నివారణ సిద్ధ్యర్థం మమ గృహే సకల భూత ప్రేత పిశాచి బాధ నివృత్తి సిద్ధ్యర్థం మమ గృహే సకల విషహరణ నివారణ సిద్ధ్యర్థం మమ గృహే సకల సంపత్కర సిద్ధ్యర్థం మమ గృహే సకల విద్యా ప్రాప్తి ద్వారా అఖండ ఐశ్వర్య అభివృద్ధి సిద్ధ్యర్థం శ్రీ వెంకటేశ్వర స్వామినః
ದೇವತಾಂ ಉದ್ಯಸ್ಯ ದೇವತಾಂ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥಂ ಅಸ್ಯಾಹ ದೇವದೇವ್ಯಾಹ ಪದ್ಮಾವತಿ ನಾಯಿಕ್ಷಾಹ ಸನ್ನಿಧೌ ಪ್ರಾತಃ ಕಾಲ ಸಮಯೇ ಭಗವದ ಆರಾಧನಾ ಅನಂತರಂ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವಂ ಆಚಾರ್ಯ ಮುಖೇನ ಕರಿಷ್ಯೆ. ಪ್ರಥಮತಃ ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿ ಅವಾಪ್ತಿ ಸಿದ್ಧ್ಯರ್ಥಂ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನಂ ಕರಿಷ್ಯೆ. ತತಃ ಸ್ಥಳಶುದ್ಧ್ಯರ್ಥಂ ದೇಹಶುದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಆತ್ಮಶುದ್ಧ್ಯರ್ಥಂ ದ್ರವ್ಯಶುದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಶುದ್ಧ್ಯರ್ಥ ಶುದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಚನಂ ಕರಿಷ್ಯೆ. ತದಂಗತ್ವೇನ ಕನ್ಯಾದಾನ ಮಹೋತ್ಸವಂ ಆಚಾರ್ಯ ಮುಖೇನ కరిష్యే ఇది సంకల్ప్య. మీరందరూ కూడా అమ్మవారిని ప్రార్థన చేసుకోండి. కౌశేయపీతవసనామరవిందనేత్రాం పద్మద్వయాభయవరోద్యత పద్మహస్తాం ఉద్యర్చతార్కసదృశీం పరమాంకసంస్థాం ధ్యాయేద్విధీశనుతపాదయుగాం జనిత్రీం పద్మప్రియే పద్మిని పద్మహస్తే పద్మాలయే పద్మదళాయతాక్షి విశ్వప్రియే విష్ణుమనోనుకూలే త్వత్పాదపద్మం మయి సన్నిధత్స్వ. ನಮಃ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಪಾಂಚರಾತ್ರಾಗಮೋಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ತಿರುಚಾನೂರು ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಅದರ ನೇರ ಪ್ರಸಾರವನ್ನು ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡೇ ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರೇ, ಪುಣ್ಯಪ್ರದವಾದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಆದರದ ಸ್ವಾಗತ ಸುಸ್ವಾಗತ. ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಆರಂಭಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದರಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಬಂದ ಭಕ್ತರೇನಿದ್ದಾರೆ ಅವರಿಂದ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೇನೆ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿ ಅವರೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಬೋಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇನ್ನು 1 ಗಂಟೆಗಳ ಕಾಲ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ತಾಯಿಯ ಉತ್ಸವವನ್ನು ನಡೆಸಿಕೊಡ್ತೇವೆ. ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರೊಂದಿಗೆ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವವನ್ನು ನಿಮ್ಮ ಮನಸ್ಸನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿಯೇ ಇರಿಸಿ ಆ ಭಗವಂತನ ಭಗವತಿಯಾದಂತಹ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗಬೇಕು ಎಂಬುದಾಗಿ ತಿಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಅಲ್ಲಿ ಇರುವಂತಹ ಭಕ್ತರಾಗಬಹುದು, ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡೇ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ವೀಕ್ಷಕ ಭಕ್ತರಾಗಬಹುದು, ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ತದೇಕ ಚಿತ್ತರಾಗಿ ತಾಯಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಇವರಿಬ್ಬರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಈ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಮನಸ್ಸನ್ನು ಇರಿಸಿ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡೋಣ. ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆರಂಭವಾಗಿದೆ. ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ಮಾಡತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದಾಗಿದೆ. ಇದನ್ನು ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಎಂಬುದಾಗಿಯೂ ಕೂಡ ಕರೆಯುತ್ತಾರೆ. ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಿರ್ವಿಘ್ನವಾಗಿ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಯನ್ನು ಪಡೆಯಬೇಕು ಎಂಬುದಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಂತಹ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆಯ ನಂತರ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗಾಗಿ ನಡೆಸುವಂತಹ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿ ತದನಂತರ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೆ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಯಜ್ಞೋಪವೀತವನ್ನು ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಕನ್ಯಾದಾನ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನಡೆಸಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರಿಗೂ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೂ ಸೇರುವಂತೆ ಉದ್ದವಾದಂತಹ ಪುಷ್ಪಮಾಲೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಹರಿವಾಣ, ಅದರ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿ, ಆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯ ಮೇಲೆ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಕೈಯಲ್ಲಿ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆ ಹಿಡಿದು ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸಿ ಕ್ಷೀರದಿಂದ ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಆಚರಿಸಿ ನಂತರ ಆ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆಯನ್ನು ತಾಯಿಗೂ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೂ ಅರ್ಪಿಸ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಆ ಪುಷ್ಪಮಾಲೆಯನ್ನು ತಾಯಿಯ ಸಿಂಹಾಸನಕ್ಕೆ ಅರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ತದನಂತರ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ತಾಯಿಯ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಮಾಂಗಲ್ಯದ ಧಾರಣೆ, ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ, ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನ, ಈ ಎಲ್ಲ ಕೈಂಕರ್ಯಗಳನ್ನು ನಾವು ವೀಕ್ಷಿಸಲಿದ್ದೇವೆ. ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ವೇದ ಪಂಡಿತರು ವೇದ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಪಠಿಸುತ್ತಾ ಸಕಲ ವೇದಗಳ ಆಗಮಗಳ ಅಭಿಮಾನಿನಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಸೇವೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾರೆ. ಸಕಲ ವೇದಗಳಿಂದ ಪ್ರತಿಪಾದ್ಯನಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಆ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು, ವೇದಪಾರಾಯಣ ಪ್ರಿಯನನ್ನು ವೇದ ಪಂಡಿತರು
ಋಗ್ವೇದ, ಯಜುರ್ವೇದ, ಸಾಮವೇದ, ಅಥರ್ವವೇದಾದಿಗಳಿಂದ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಸ್ತುತಿಸ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಅಂತಹ ಆ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಕೇಳುವ ಭಾಗ್ಯ ಭಕ್ತರಾದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪಡೆದುಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಆ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಕೇಳುತ್ತಾ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗೋಣ. ಸರಸಿಜ ನಿಲಯೇ ಸರೋಜ ಹಸ್ತೆ ಧವಲತರಾಂಶುಕ ಗಂಧ ಮಾಲ್ಯ ಶೋಭೆ ಭಗವತಿ ಹರಿವಲ್ಲಭೆ ಮನೋಜ್ಞೆ ತ್ರಿಭುವನ ಭೂತಿಕರಿ ಪ್ರಸೀದ ಮಹ್ಯಂ. ಹೇ ಮೂರು ಲೋಕಕ್ಕೂ ವಿಶೇಷವಾದ ಐಶ್ವರ್ಯವನ್ನು ನೀಡತಕ್ಕಂತಹ ತಾಯಿ ಭೂತಿಕರಿ ಮಹ್ಯಂ ಪ್ರಸೀದ, ನನ್ನಲ್ಲಿ ಪ್ರಸನ್ನಳಾಗು ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ತಾಯಿಯ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಧನ್ಯರಾಗೋಣ. ವೇದ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಕೇಳುತ್ತಾ मानसवर्जिनः पवित्रेण विचर्षणे यः पोदासपुणातमां पुणन्तमादेव जनाः पुणन्तमणवो धिया पुणन्त विश्व आयवः जातवेदः पवित्रवत् पवित्रेण पुणाहिमा शुक्रेण देवदेद्यते अग्ने क्रत्वा क्रतो गुम्रणो यत्ते पवित्रमर्चषे अग्ने विततमन्तरा ब्रह्मतेन पुणेमहे भाभ्यां देवसवितः पवित्रेण सवेन च इदं ब्रह्म पुणेमहे वैश्वदेवे पुनते देव्यागात् यस्य बह्वे स्तन्वो वीतपृष्ठाः तया मुदन्तसदमाद्येष अयज्ञस्यामपतयोरयेणां वैश्वानरो रश्मिभिर्मा पुनात् पादप्राणेन शिरोमयो भोः द्यावा पृथिवे पयसा पयोभे ऋतावरे यज्ञये मा पुणेतां बृहद्भिः सवितास्त्रभिः परिषष्ठैर्देवमन्मभिः अग्नदक्षे पुनाहिमा येन देवा अपुनता येनापो दिव्यङ्गशः येन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुणेमहे यः पावमाने रध्यते ऋषिभिः सम्भृतगुं सर्वगुं सपोतमश्नाते स्वदितं मातरिष्वणा पावमानेर्यो अध्यते ऋषिभिः सम्भृतगुं तस्मै सरस्वते दुहे क्षीरगुं सर्पिर्मदोदकं पावमाने स्वस्त्ययनेः सुदुःखाहि पयस्वतेः ऋषिभिः सम्भृतोर्सः ब्राह्मणेष्वमृतगुं हितं येन देवा पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु मां प्राजापत्यं पवित्रं सदोऽध्यापकं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो भयं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्य नीति सह मा पुनात् सोमस्वस्यावरुणः समीच्या यमो राजा प्रवृणाभिः पुनातु मां जातवेदामोर्जयं जा पुनात् भूर्भुवस्वः तच्छञ्जोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगातु भेषजं शन्नो अस्तु द्विपदे सञ्चतुष्पदे ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। आपो भवन्तु पीतये सिञ्जोरभिश्रावन्तु नः ॐ स्तवानमग्न आवाहयात धानं किमेदिनं संहिते एव वन्दितो हन्तादस्योर्बभूवीथा आज्यस्य परमेष्ठिञ्जाता वेदस्तनो वसन्ने अग्ने एतौलस्य प्रासानयात धानान् विलापयाम् विलापन्तु यातु धाना अत्रिणो ये किमीदिनाः अथेदमग्नेनो हविरिन्द्रश्च प्रतिहर्यतम् अग्निः पूर्व आराभतां प्रेन्द्रो नदतु बाहुमान् ब्रवीतु सर्वो यातु मानयमस्मीत्येत्य पश्यामते वीर्यं जातवेदप्रणो ब्रूहि यातु धानान् ऋचक्षः
त्वया सर्वे परितप्ता पुरस्तात्त आयन्त प्रब्रुवाणावपेदम् आराभस्तजातवेदोऽस्माकार्थाय जज्ञिते दूतो नो अग्ने भूत्वा यातुधानान् विलापयाम् त्वमग्ने यातुधानानुपाबद्धाम् यहावाहाम् अधैषामिन्द्रो वज्रेणापि शीर्षाणि वृश्यतु इदं हविर्यातुधानान् नदीफेणामिवावाहत् इदं स्त्रीपुमानकार्यः सस्तुवताञ्जनाः अयं स्तुवान आगामदिमं स्म प्रतिहर्यतां बृहस्पतेवसे लब्ध्वाग्नेतो महाविविध्यतं यातुधानस्य सोमपजहि प्रजां नयस्व च निस्तूमानस्यापाताय परमक्षितावारं यत्र ईशामग्ने जनेमानिवेत्थगुः आसतां मत्रिणां जातवेदः तां स्तं ब्रह्माणा वावृधा नो जिच्चे एषां तदरहामग्ने अस्मिन् वसुवसा बोधारयन्विन्द्रः पूषावरुणो मित्रो अग्निः इममा आदित्या उत विश्वे च देवा उत्तारस्मिन् ज्योतिषधारयन्तु अस्य देवा प्रसिज्योतिरस्तु सूर्यो अग्निरतबाहिरण्यं सपत्ना अस्मदधारे भवन्तु तमन्नाकमधीरोहयेमम् येनेन्द्राय समभारप्पयान्सुत्तमेन ब्रह्माणा जातवेदः तेन त्वमग्न इह वर्धयेमं सा जातानां श्रेष्ठ्या आधेच्येनम् ऐषां यज्ञमुतवर्चोददेहं दायस्फोटामुदचित्तान् यज्ञे सपत्ना अस्मदधारे भवन्तु तमन्नाकमधीरोहयेमम् अयं देवानामसूरो विराजति वसाहि सत्यावरुणस्य राज्ञाः ततस्परिब्रह्माणा जादान उग्रस्य मञ्जोरिधिमन्नायामि नमस्ते राजन्वरुणास्तु मन्यवे विश्वं शिग्रणिचिकेटी दृग्धं सहस्रामण्डान् प्रसोवामि साकं सितं जीवाति शरदस्तवायं यदुवक्तान् रोतं जिह्वया वृजनं बहु राज्ञस्त्वा सत्यधर्मणो भुञ्जामि वरुणादहं मुञ्जामि त्वा वैश्वानरादर्णवान् माहतस्परीं सुजातानुग्रेहावादब्रह्मजापाचिकीहिनः वषट्ते पूषण्णस्मिन् सूता वर्यमा होता कृणोतु वेथाः शिश्रादां नार्युधप्राजाता विपर्वाणि जहतां सूतवा चतस्रो दिवप्रेशश्चतस्रो भूम्या उत देवागर्भं समैरजन्तं योन्नवन्तु सूतावे सूटाव्योन्नोतु वियोनिं हापयामसि श्रद्धया शोषणे त्वमवत्तुं विष्कले सृजा नेवा मांसेन पीवासनेवा मज्जस्वाहातम् अवैत पृष्ठसेवालं सुने जरायवत्तवेव जरायोपज्यताम् विते भिनद्दिमेहान्नं वियोनं विगवीनीके विमातरं च पुत्रं च विकुमारं जरायुणा वा जरायोपज्यताम् यथा वातो यथा मनो यथा पदं पक्षिणाः एवाजरायोनापतावां जरायोपज्यतां जरायुज प्रथमसृजोटावातप्रजास्तनयन्नेति वृष्ट्यां सनो आमृडाति तन्वार्जगोरजञ्जयेक मोजस्त्रेधा बीजक्रमे अंगे अंगे शोचिषा सहस्रयानं नामस्यन्तस्त्वा हविषा विधेमाम् अंगान् सामङ्गान् हविषा विधेम यो अग्राभीत् पर्वा अस्याग्रभीता मुञ्चसेर्शक्त्या उतकासयेनं परस्परुराविवेशायो अस्या यो अभ्रजा वा आतजायस्तु दुष्णो वनस्पति इंसजतां पर्वातांश्च सम्मे परस्मै गात्राय समस्तवा राजमे सम्मे चतुर्भ्यो अंगे एभ्यस्यमस्तु तन्वे हे मम नमस्ते अस्तु विद्युते नमस्ते स्तन इत्नवे नमस्ते अस्तस्माने येना आदूडासे अस्यासि नमस्ते प्रवतो न पाद्यतस्तपः समूहासि मृडया आनस्तनोभ्यो मयस्तोकेभ्यस्तृधि प्रभातो न पान्नमा एवास्तु तुभ्यन्नमस्ते हेतये तपूषे च गृण्मः विद्मते धामा परमङ्गुहा यत्सामुद्रे अन्तर्निहितासिनाभिः यान् त्वा देवा असृजन्तविस्त्व इषुं गृह्णाना असानाय धृष्टुं सा नो मृडविदधे गृह्णानातश्चेते नमो अस्तु देवी भगामस्यावर्च आदिश्यति वृक्षादेव स्त्रजं महापुद्र इव पर्वतोद्योग्दृष्ट्वा आस्ताम्
एता ते राजन् कन्या वधूर्नधूयतां जमां सा मातर्बध्यतां गृहेधो भ्रातरधो पितुः एता ते कुलपारा जन्तामु ते परे दद्मसि जोक्पितृष्वा आसाता आसेरष्टस्तमोऽप्यात् असेतस्य ते ब्रह्माणा कश्यपश्च कयश्च च अन्धकोशमेव जामयोऽपि नश्यामि ते भगं संश्रावन्तु सिन्धावः संवाताः सम्पातत्रिणाः इमं यज्ञं प्रतिवो मेजुषन्तां संश्राव्येन हविषा आजुहोमि इहैव हवमाया आत्म इह संश्रावणा उतेमं वर्धयता गिरः इहैत सर्वो यः पशुरस्मिन् तिष्ठतु यारयिः येन दीनां संस्रवञ्चित्सासदमक्षेताः तेभिर्मे सर्वैः संश्रावैर्धनं संश्रावयामसि ये सर्पिषः संस्रवन्ति क्षीरस्याचोदकस्या च तेभिर्मे सर्वैः संश्रावैर्धनं संश्रावयामसि ये एमाभास्यां रात्रिमुदस्थिर्राजमत्रिणाः अग्निस्त्रीयो यातः सो अस्मभ्यमधिप्रवत् सेजायाध्याहवरोढस्सेजायाग्निरुपावते सेजम् इन्द्रप्रायच्छत्तदङ्गया आधुजातानम् इदं विष्कन्धं सहत इदं बाधते अत्रिणाः अनेन विश्वासदहेया जातानि पिशाच्याः यदि नोगां हंस यज्ञस्तुं यदि पूरुषं तन्त्वासेन विद्यामो यथा नोऽसो अवीरः अमूर्यायन्ति योषिताः ॐ धीते भाजे अनायन् भाजो अग्रं वनासा भाजे वादन् हृतानि तृतीये न ब्रह्माणा वावृधानास्त्रीये नामन्वत नाम धेनोः स वेदपुत्रः पितरं समातरं ससोनुर्भूवत्सभूवत् पुनर्मखः सद्यामो ऊर्णोदन्तरिक्षं स्वाहास्त इदं विश्वामभवत्स आभावत् अधर्वाणं पितरं देवबन्धुं मातुर्गर्भं पितरसंजुवानं य इमं यज्ञं मनासा चकेत प्रणो वोचस्तमिहेह ब्रावः अयाविष्ठा जनयन् कर्वाराणि च हि घृणीरुर्वराय गातुः स प्रत्युदेद्धरणं मध्वो अग्रं स्वया तन्वा मैरयत एकायाज दशभिश्चाजुहते द्वाभ्यामिष्टजे विंशत्या च त्रिजर्भिश्च वहासे त्रिंशता च विजिग्भिर्वाय इहता विमुञ्च यज्ञेन यज्ञमायजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ने तेहनाकं महिमानस्तजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः यज्ञो बाभूवस आबाभूवस प्रजज्ञे सवो वावृधे पुनः तदेवानामधेपतिर्बभूवसो अस्मासु द्रवेण मादाधातु यद्देवा रमेव्यो मन्पस्येम तददेतो सूर्यस्य यत्पुरुषेण हविषा यज्ञं देवा अतन्वत अस्ति न तस्मादोजे यो यद्विहव्ये नेजरे मुग्धा देवा उतसनाया जन्तोत गौरङ्गै पुरुधाया जन्ता य इमं यज्ञं मनासा चकेत प्रणो वोचस्तमिहेह ब्रावः अदितिर्जोरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जनित्वं महीमूषमातरं सुव्रतानामृतश्च पत्नीमवासे हवामहे द्विक्षत्रामजरं ते मरोतीं सुधर्माणमदेतिं सुप्रणीतिं दैवीं नामं चरित्रामनागसो अश्रावन्ती मारोहेमा स्वस्तये वाजश्चनुप्रासवे मातरं महेमदेतिन्नाम वचासागरामहे यस्या उपस्था उर्वा अन्तरिक्षं सा नः शर्मत्रवरो धन्यच्छाते दते पुत्राणामदितेरकारिषमवा देवानां बृहतामा नर्मणां तेषां हि धामागभिषक्सा मुद्रियं नैनान्नमासा परो अस्ति कश्चन भद्राधिश्रेयप्रेह बृहस्पतिपुर एताते अस्तु अथेवमस्यावर आपृथिव्याम् आरे शत्रुङ्गृणिः सर्वा वीरं प्रपाथे पथामाजनिष्ठपूषा प्रपाथे दिवप्रपाथे पृथिव्याः उभे अभिप्रियता मे स्थे आचपरा आचरति प्रजारण्य पूषे मा आशा अनो वेद सर्वास्व अस्माौ
अभायतमेन नेषत् स्वस्तिदा आग्रो निस्तर्वा वीरो प्रायुच्छन् प्रजेतु प्रजानन् पूषन्तव व्रते वयन्नरिष्येम कदाचन स्तोतारस्त इहस्मासि परे पूषा परस्ताद्धस्तं दधातु दक्षिणं पुनर्नो नष्टमजातु सन्नस्तेनागमेमहि यस्ते स्तनश्च सयुर्यो माजो भूर्यस्तं नयस्तहवो यस्सु तत्राह येन विस्त्वा पुष्यासि वार्याणि सरस्वतितमिह धाता वेकः यस्ते पृथुस्तान युत्निजरिष्टो देवकेतर्विश्वा मा भूषातीदं मानो अवधेर्विद्युता देव सस्यं मोदवाधि रश्मिभिः सूर्यश्च सभाचा महतमेतिश्चावतां प्रजापातेर्दुहितरौ संविधाने एना असङ्गच्छा उपामासचक्षाच्चारो वदानि पितरः सङ्गातेषु विद्मते एतभे नाम निरिष्टा नाम वा आसीम् एते के च सभासदस्ते मे सन्तु सवा आचुतः एतामहं समासे एनाह्नां वर्चो विज्ञानमादादे अस्यास्तर्वस्याः संसदो मामिन्द्र भगिनं कृणु यद्वो मनःपरागतं यद्बद्धमिह वेहवा तद्व आवर्तयामसि मजीवो रमतां मनाः यथा सूर्यो नक्षत्राणामुद्यंस्तेजां स्याददे एवास्त्रीणां च पुंसां च द्विषतां वर्च आदादे अभित्यं देवं सावितारामोऽन्यो कविक्रातुम् अर्चामि सत्यसावं रत्नधामभिप्रियं हतिम् ऊर्ध्वायस्यामतिर्भा अजुच्युजुत्सवीमनि सावीर्हिते एव प्रथमाया पित्रे वर्ष्माणामस्मै वरिमाणामस्मै अधास्मभ्यं सवितर्वार्याणि दिवो देव आसो वा भूरि पस्वः दमो ना देवः सावितावरेण्यो दधद्रत्नं दक्षं पितृभ्य आयुंषि पिबात् सोमं मम दादेन मिष्टे परिज्मात्क्रमते अस्य धर्माणि तां सावितस्तत्यसावं सचित्रामाहं रोणे सुमतिं विस्तवारां यामश्च गण्डो अजोघन् प्रवीणां सहस्राधारां महिषो भगायां बृहस्पते सवेतर्वर्धये एनं ज्योतये एनं महते सौभागाय संसीतं चित्सन्तनं संसीशाथि विश्वा एनमनो मदन्तु देवाः धाता दाधातु नो रजिमीषा नो जगातस्पतेः स नः पूर्णेन यच्छतु धाता दाधातु धातुरे प्राचीं जीवातु मक्षेतं वयं देवस्याधीमहे सुमतिं विश्वराधतः धाता विश्वावार्या दधातु प्रजाकामाय दासुते एदुरोहणे तस्मै देवा अमृतं संजायन्तु विश्वे देवा अदितिस्तदोषाः धाता रातिः सावितेजञ्जोषन्तां प्रजापातिर्निधिपातिर्नो अग्निः त्वष्टा विष्णुप्रजया संदराणो यजामानाय द्रवेणं दधातु प्रणाभस्व पृथिवीभिन्धि इदं दिव्यन्नभाः उद्नो दिव्यस्या नो धातरि सा नो विश्याद्रुतिं नग्नं स्नातापनहि मोजाघा न प्रणाभतां पृथिवी जीरदानुः आपश्चिदस्मै घृतमिक्षारन्ति यत्र सोमस्तदमित्तत्र भद्रम्
यज्ञं देवेषु मन्यताम् अग्निश्चाहव्यवाः नो भवाता मम
देवेषु मन्यताम् अग्निश्च हव्यवाहानो भवातां दासुषे मम अन्विदानुमते त्वं मंसासे सञ्चानस्कृधि जुजस्वाह्विजमाहूतं प्रजान् देविररास्वनः अनुमन्यतामनुमन्यामानः प्रजावन्तं नयमक्षीयमानं तस्या वयं हेडाचमापि भूमसुमृढेके अस्य सुमतोऽस्यामाम् यत्तेनामासहवं सुप्रणीतेनो मते अनुमतं सुदानो तेनानो यज्ञं पीपृहिविस्तवारेरयुन्नो देहि सुभगे सुवीरम् एं यज्ञमनोमतर्जगाम सुक्षेत्रतायै सुवीरतायै सुजातम् भद्राच्यस्या प्रमातिर्बभूव सेवं यज्ञमावत देवगोपाम् अनोमतिः सर्वामिदं बाभूव यत्तिष्ठाति चराति यदो च विश्वमे जाति तस्यास्ते देवि सुमतोऽस्यामानुमते अनुहिमंसासेनः समेत विश्वे वचासा पतिं दिवयेको विभूरति धृर्जनानां सपूर्व्यो नूतानमाविवासत्तं वर्त निरनो वावृत एकमित्पुरु अयं सहस्रमानो दृशेकवीनाम् अन्वद्यनो नो मदर्यज्ञं देवेषु मन्यताम् अग्निश्चाहव्यवाहानो भवातां दासुषे मम अन्विदानुमते त्वं मंसासे सञ्चानस्कृधि जुजस्वाहव्यमाहूतं प्रजान् देविररास्वनः अनुमन्यतामनुमन्यामानः प्रजावन्तं नयमक्षीयमानं तस्या वयं हेडाजिमापि भूमसुमृढेके अस्तु सुमतोऽस्यामाम् यत्तेनामासहवं सुप्रणीतेनो मते अनुमतं सुदानो तेनानो यज्ञं पीपृहिविस्तवारेरयुन्नो देहि सुभगे सुवीरम् एं यज्ञमनोमतर्जगाम सुक्षेत्रतायै सुवीरतायै सुजातम् भद्राच्यस्या प्रमातिर्बभूव सेवं यज्ञमावतु देवगोपाम् अनुमतिः सर्वामिदं बाभूव यत्तिष्ठाति चराति यदो च विश्वमे जाति तस्यास्ते देवि सुमतोऽस्यामानुमते अनुहिमंसासेनः समेत विश्वे वचासा पतिं दिवयेको विभूरति धृर्जनानां सपूर्व्यो नूतानमाविवासत्तं वर्त निरनो वावृत एकमित्पुरु अयं सहस्रमानो दृशेकवीनां मतिर्ज्योतिर्विधर्मणि ब्रध्नसमीचे रजसमैरयन् अरेपसस्तते एतदस्वसारे मण्डुमत्तामाश्चिते गोः दौष्वप्न्यन्दोर्जी वित्तन्दक्ष अभुवामराय्याः दृण्णाम्नि सर्वा दुर्वाचस्ता अस्मन्ना सजामसि यन्न इन्द्रो अखानज्जदग्निर्विश्वे देवा मरुतो यत्स्वर्गाः तदस्मभ्यं सविता सत्यधर्मा प्रजापातिरणोमतिर्नियच्छात् यो रोजासास्कभिता रजांस यो वीर्यैर्वीरता मासविष्ठा यो पत्ये एते अप्रातितोषोभिर्विष्णो मगन्वरोणं पूर्वहूतिः विष्णोन्नकं प्रावोचं वीर्याणि यः पार्थिवानि विममे रजांसि यो अस्काभायदुत्तारं सधस्थं विचक्रमाणस्त्रेधोरुगायः प्रदद्विष्णुस्तवते वीर्याणि मृगान् भीमः कूचरोगीरिष्ठाः परावत आजागम्यात्परस्याः यस्यो ऋषित्रविक्रमाणे प्रथिक्षयन्ति भुवानान् विश्वान् उरुविष्णो विक्रामस्वोरुक्षजायनस्कृधि घृतिं घृतयोनेऽपि वप्रप्रायज्ञपातन्तिर इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा निदाथे पदा समूढमस्य पां सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः इतो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्चत यतो व्रतानि पस्पसे इन्द्रश्च युज्यः सखा तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन्ति सूरजाः दिवि एव चक्षुरातातं दिवो विष्ण उत वा पृथिव्या महो विष्ण उरोरन्तरिक्षात् हस्तो प्रणस्य बहुभिर्वसव्यैरा प्रयच्छ दक्षिणादोतसव्यात् इडैवास्मौ अनुवस्तां व्रतेन यस्याः पदे पुनते देवयन्ताः घृतपादे सक्वारे सोमा पृष्ठोपयज्ञमश्चित वै स्वदेवी
वेदस्वस्त्रिदृघणस्वस्तिः पारसुर्वेदिः परसुर्नस्वस्ति अविष्कृतो यज्ञया यज्ञकामास्ते देवासो यज्ञमिमञ्जूषन्ताम् अग्ना विष्णो महितद्वां महित्वं पाथो घृतस्य गुह्यस्य नाम दमे एदमे सप्तरत्ना तथा नो प्रदेवाञ्जिह्वा घृतमाचारण्यात् अग्ना विष्णो महिधाम प्रियं वां वेदो घृतस्य गुह्या आजुषाणौ दमे एदमे सुष्टुत्या वा वृधानो प्रदेवाञ्जिह्वा घृतमुच्चारण्यात् स्वाक्तं मेद्या वा पृथिवी स्वाक्तं मित्रो आकरयम् स्वाक्तं मे ब्रह्माणस्पति स्वाक्तं सविताकारत् इन्द्रोतिभिर्बहुलाभिर्नो अद्य यावच्छ्रेष्ठाभिर्मघवञ्छूरजिन्वा यो नो द्वेष्ट्यधारस्तस्मादेष्ट यमद्विष्णुस्तमप्राणो जाहात् उपप्रियं पणिप्लुतं जुवानमाहुते वृधम् अगन्मबिभ्रातो नमो दीर्घमायुः कृणोतु मे सम्मा आसञ्जन्तमरुतः सम्पूटातं बृहस्पतेः सम्मायमग्निश्चिञ्चित् प्रजया च धनेन च दीर्घमायुः कृणोतु मे अग्ने जातान् प्रणोदा मे सपत्नान् प्रत्यजातान् जातवेदवनदस्व इदं राष्ट्रं पीप्रिहि सौभागाय विश्वाएन मनोमदन्तु देवाः इमायास्ते शतं हिरा सहस्रं धमनीरुता तासां ते सर्वासामहमस्मानाबिलमप्याथ परं जो नेरवारन्ते कृणोमि मात्वा प्रजाभिभून्मोतसूनुः अप्स्वाहात्वा प्राजसङ्गृणां यस्मानन्ते अपिधानन्ते कृणोमि अक्ष्यो नो मधुसङ्कासो अनीकन्नो समञ्जानम् अन्तःक्रोणुष्टमां हृदि मन इन्नौ सहसाति अभित्वा मनो जाते न दधामि मम वासासा यथा सोमम केवलो नान्यासां कीर्तयाश्चन इदं खानामि भेषजं मां पश्यमाभिरोरुदं परायतो निवर्तानमायतः प्रातिनन्दानं येनानि चक्र आसुरेन्द्रं देवेभ्यस्परि तेनानि कुर्वे यथा त्वामहं तथा ते सानि सुप्रिया प्रतीचि सोमामसि प्रतीच्युतसूर्यं प्रतीचि विश्वान् देवान् तान् त्वाच्छावादामसि अहं वादामि ने त्वं सभाया महत्त्वं वद ममेरसस्तं केवलो नान्यासां कीर्तयाश्चन यदि वाचेतरोचनं च देवान्नद्यस्थिरः इयं हमश्चन् त्वामोडादिर्बद्धे वन्यानायत् जानः प्रथमं मनस्तत्त्वाय सविता धियाः अग्निर्ज्योतिर्निचाय्य पृथिव्या अध्याभरत् युक्तेन मनसां वयं देवस्य सवितुः सवे स्वर्गे याः युक्त्वाय सविता देवान् स्वाहयतो धिया दिवम् बृहज्योतिः करिष्यतः सविता प्रसोवादितो न युञ्जते मन उत युञ्जते धियो विप्रा विप्रस्य बृहतो वे पश्चितः विहोत्रा दधे वयुना विदेकयन्महे देवस्य सवितुः परिष्टुतिः विजयवां ब्रह्म पूर्व्यन्नमोभिर्विश्लोक एतु पथ्ये वसुरेः शृण्वन्तु विश्वे अमृतस्य पुत्रा आये धामानि दिव्यानि तस्थुः यस्य प्रयाणमन्मन्ययद्ययोर्देवा देवस्य महिमा नमोजसा तः पार्थिवानि वे ममे सयत सोरजा अग्नसि देवस्य विता माहित्वनाम् एव सवितः प्रसोभयज्ञं प्रसोभयज्ञपतिं भगाय दिव्यो गन्धर्वके तपोकेतन् पुनातु वाचस्पतिर्वाचन्नस्वदतो इमन्नो देवसवितर्यज्ञं प्रणय देवा यज्ञसख्यविदग् सत्राजित धनजितज्ञ स्वर्जितम्
रजास्तोमज्ञसमर्धय गायत्रेण रथन्तरं बृहद्गायत्र वर्तने स्वाहा देवस्य त्वा सवितुः प्रसवेश्विनोर्बाहुभ्यां पोष्णाहस्ताभ्याम् पृथिव्या सदस्तादग्निम्बोरेष्यामङ्गिरस्वत्खानामि आददेध्वरकृतं देवेभ्यः देवस्य त्वा सवितुः प्रसवेश्विनो अर्बाहुभ्यां पोष्णाहस्ताभ्याम् आददे गायत्रेण छन्दसाङ्गिरस्वत्पृथिव्या सदस्तादग्निम्बोरेष्यामङ्गिरस्वदाभरा श्रेष्ठोभेन छन्दसाङ्गिरस्वत् अभ्रेरसि नार्यासि त्वया वयमग्निज्ञसाघमखनेतुं सधस्ताजागादेन छन्दसाङ्गिरस्वत् हस्ता आदाय सविता बिभ्रदभ्यग्रहिरण्यये अग्नार्ज्योतिर्निचाय पृथिव्या अध्याभारदानुष्टुभेन छन्दसाङ्गिरस्वत् ततोऽर्थं वाजन्नार्द्रम् आक्रम्य वाजन् पृथिवीमग्निमिच्छरुचा त्वं धूमेर्तायेन ब्रूहि यतः खणे मदं भयं योऽस्ते पृष्ठं पृथिवी सुधस्थमात्मान्तरिक्षज्ञ समुद्रो योनिः पुंसयो वसेय आयुत्सम्भूतं भूतं चित्रकेतुप्रभानाभान् सम्भान् ज्योतिष्माजस्तेजस्वानाथमग्रस्तपन्नमितपन्न भोजनाराजवान् शोभन शोभवान् कल्याणः
युञ्जते मन उत युञ्जते धियो विप्रा विप्रस्य बृहतो विपश्चितः यहोत्रावदेवयुनापिदेकयन्महे देवस्य सुविदुः परष्टुतिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रेदानि ददे पदं समोक्लमस्य भाग्यसुरे स्वाहा गिरावते धेनुमतेः भूतज्ञसो यवसिने मनवेदशश्च यस्कभ्नारोदसे विष्णयेते दादर्ध पृथिवीमभितो मयोगये स्वाहा एवश्रुतो देवेष्वाघोषतं राचेत्प्रेतामध्वरं कल्पयन् देवोर्ध्वं यज्ञन्नयतं माजक्वरतं स्वङ्गोष्ठमावादतं देवे दुर्यायुर्मानिर्वादिष्टं प्रजां मानिर्वादिष्टम् अत्रारमेधान् वष्मन् पृथिव्याः विष्णोर्नुकं वीर्याणि प्रवोचं यः पार्थेवानि विममे रजा अग्नसे यो अस्काभायदुत्तारग्नसधत्थं विचक्रमाणस्त्रेदोरोगायो विष्णवे त्वा दिवो वा विष्णु उत वा पृथिव्या महो वा विष्णुरोरन्तरिक्षात् उभायहस्तावसो नारुणस्वां प्रयच्छ दक्षिणादोतसव्यात् विष्णवे त्वा तद्विष्णुस्तवते वीर्येण मृगो न भेमकोचरोगे रिष्ठोः यस्योरशत्रुषु विक्रमाणेषु दीक्षीयन्ति भुवनानि विश्वा विष्णोरराटामसि विष्णोष्णप्त्रेस्थ विष्णोस्योरसि विष्णो ध्रुवोऽसि वैष्णवमसि विष्णवे त्वा पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा ॐ महादेव समिध सप्त जिह्वा सप्तर्षय सप्तधाम प्रयाणी सप्तहोत्रा सप्तधात्वा यजन्ति सप्तयोनिरावृणस्वाघृतेन विचक्रमे त्रेधानि दधे पदं समोढवस्य पागुंथे स्वाहा मेधारा सहित वा एडा हूयते घृतश्च वा येन मेधाधारामुष्मिन् लोके पिन्वमानोपतिष्ठत आज्येन जुहोति तेजो वा आज्यं तेजो वसोर्धारा तेजसैवास्मै तेजो वरुन्धेधो वै कामा वै वसोर्धारा कामानेवावरुन्धे